बड़ हो अरे हम आ गइल बनी बस बढ़िया तोर। अरे भगवान तू कितना देरी करेला जैभी से ना कि मेहर नियन मेहरानो नियन तो सजे लागेला। अभी जब बसवाड़ी तरह गइल बन के देखी त का कही कोई तो छुप छुपा के बन जल्दी आओ ठीक ना ना त हम भाग जाम। हां ठीक बा इनका पे पखीस बार जना कि लुगा पहिरे के रहेला साड़ी पहिरे के रहेला उनकर कि वो जैसा लेट करे ना इनकर के ताकत ताकत ना रात हो गल ना तो फिर से बात का आवाज से बरता बताओ तनी आवाज चल आवाज तो बरा बताओ तनी भाला के इतना लेट करेला घड़ी तो पनी है घड़ी के देखी कमन इतना लेट कहू ई बार तारा के कला से छिलवावे के हैं हमल पूछला एक बार बात छिलवावे के बेरी हैं कि हम बात छिलवाली हैं तो बताओ न तनी बड़ा निक लागा तारा का हैं पुराना हो गरला हो पुराना हो गरला तो हम पुराना हो गलन तब हमरा को बदल देबा त तो तू मेहरारू नहीं तो बार नहीं तो फिर आ जाई त दूसरा मेहरारू आ जाई कैसे आ जोन चीज पुराना तन चीज तू बदल देबा ना हो ये तो का भइल बा है ढेर लुरगा लगत है सकलिए ढेर लुरगा लगत है था तन है एकदम रोहिल न की ढेर सकलिए लुरगा लगत है ढेर सकलिए लुरगा लगत है एक बरवा से कहता बरवा से प्यार बा किधर से प्यार बा हमके बरवा से प्यार बा बरवा से प्यार बा हमर तार बरे निके लागेला पसंद करी तार बरे देख के पसंद करी फिर जाम जाई न जाम जाई ना का दिक्कत कान के कलसन कर बात छिले बाब के जा हट मूड खराब कर देला हम जाता सुन ना मूड खराब करके रख देला तू हम जाता नहीं बाहर लेकिन कहीं घबरा तो लो हैं ना पाक डम डम हां तू सुगराए लगलो ओ हो मार दम कब ठोरी जान नहीं खाता और तरह बरवा हो हमारा झोर के भइल बा कोई इस तरह कहतन कि तेल लेके हमार है बारह है का भइल बा है लेवल दोनों एक रंग हो जाई तू उहे तो चाहते बड़ा उहे चाहता रहो लेकिन तेल किन के ना लिया के दे सकत किलो तन जी बारह बढ़ जइता तेल किन के लिया के दे देतनी गजब बाड़ू हो हैं हम तो गजब बटले बड़ी आइलू मुंड बनावे के मुंड बिगाड़े लो मुंड तो बिगाड़िए देला तू कपड़ छिलवा के देखा के अरे छोड़ा ना मान लनी अब तो ठीक हो गनी न हमर माँ से हमर मामा के लड़की देखे वाली आए वाली बिया तारा के तैसे देखिगा तारा के टका ला मामा को लड़की हां कहिया हो काहे के बताई हो जब टकले हो गल बोल त का बताई हो डुप्लीकेट बार लगवा ले नहीं के जरूरत हो बनारस जाके टोपी लगा ली हो टोपी हां अच्छा ठीक बा डुप्लीकेट बार कहबो त लगा ले लेकिन हां वो समय झगड़ा मत करने तो इन धरिया बार आपस कबर जे बस टकला हो जाए टोपी लगा ली हो अच्छा ठीक है जैसे कहबो उसे लगा के आई का करबो सीजन से इहो छिलवा के पड़ेला ई कह के हमर मुहर ना आदमी से छिलवा के पलहत नाटक नच तो कुल जानता नहीं वो तो गजब बतिया चल न मुंड खराब कर रख चल चल ओ तू तो गब मार के झाड़ के रख देत लो ए भाई अब का देखा तारा के एगो बात बताओ तनी का ओ दिन तनी सज धज के सेंट टंट मार के पाउडर लगा के आई है ठीक ना तो मैंने अब करिया बन तो चमो छिला ले का कोरिया कहतनी तो करिया बड़ तो हम भभकतानी कि मैंने कहतनी तनी बढ़िया से आई है तनी फैशन वाली ही है अच्छा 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 हां नहीं तो पता ले ठीक ना तनी बढ़िया से आई है ढंग से जा जा जाने ठीक हम जतनी बाय बाय जा हे तर जतनी जा हम जाते देखि तू देखे मत चलो दादा